यूटिलिटी इंचार्ज रमज़ान पैकेज जेको ग़रीबनि खे फ़ाइदो मिलणु खपे उहो दुकानदारनि खे विकिरो पियो करे सामान उतां जे जेके ॻोठाणनि असांखे दान ॾिनी त बाबा असांजो हिते को बि जेको आहे तदारक कोन थो थिए। जेको यूटिलिटी इंचार्ज आहे उन खां सामान वठणु वञूं था त उहो असांखे धमकियूं ॾेई धिकारे मोटाए थो छॾे, असांखे सामान नथो ॾिए, जा चए थो एक्सपायर शयूं उन में खणो। उन ते असां एहतिजाज कयोसीं, एहतिजाज करण खां पोइ बि हुननि असांखे मुसलसिल धमकियूं ॾिनियूं। वरी जॾहिं हू मुड़े कोन पियो, असां आला क़यादत सां हुनजी असां ॻाल्हायोसीं त बाबा ही जेको आहे यूटिलिटी इंचार्ज ग़रीबनि जे लाइ जेको रिलीफ थो अचे उनखे ॾियण बजाए ही तुंहिंजे दुकानदारनि तरनि जे वॾेरनि जे जेके जेको आहे कमदार आहिनि उनजे उताकुनि ते सामान पुॼाए थो ऐं महांगे रेट में जेको आहे उनखे ॾिए थो, पाण फ़ाइदो थो वठे ऐं ग़रीबनि खे को बि रिलीफ नथो मिले। पर आला क़यादत बि नोटिस कोन वरितो, असां उन लाइ एहतिजाज जारी रखियासीं। उन खां पोइ जॾहिं असांखे ख़बर पई त मीडिया ऐं असां गॾिजी हू जॾहिं दुकानदारनि खे तमामु घणे तादाद में गिहु खंडु ऐं ॿी शयूं जेको आहे विकिरो पियो करे कटनि जी सूरत में, असां हुन ते छापो कयोसीं वञी। छापे खां पोइ जॾहिं हुन ते जेको आहे एक्शन खगो हुनजी उतां बदिली थी वई त हाणे हुतां जो जेको सॻियूं जो आहे बासर जेको आहे दुकानदार जेको तमामु घणो मशहूरु व्याजी आहे अर्ज़मंद कुरैशी, ॿ ॾींहं अॻु मुंहिंजो रस्तो रोके अचे मूंखे हुन धमकायो। हुन चयो त तूं असलम कुरैशी जी बदिली कराई आहे, असां तो लाइ प्लानिंग ठाहे छॾी आहे, जल्दी जल्द तोखे ख़बर पवंदी इंशाल्लाह जेको आहे तूं रोडनि ते किथे पियो हूंदे। मां चयो ठीकु आहे भाउ, असां कामिड़ आहियूं, जेकॾहिं असांजा रोड ते लाश हूंदा आहिनि असांखे शहादत क़बूल आहे पर ज़ालिम जो ज़ुल्म क़बूल कोन कंदासीं। असां मज़लूम लाइ हमेशह आवाज़ु उथारियो आहे, उथारींदा रहंदासीं। उन लाइ उन असांखे धमकी ॾिनी। असां आला क़यादत खे इहो चऊं था त SSP साहब खे बि चऊं था त इन व्याजी अर्ज़मंद ते केस दाख़िल करे उनखे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे ऐं असांखे जेको आहे प्रोटेक्शन ॾिनी वञे त जीअं जेको आहे असां लाइ इंसाफ़ थिए।